जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? उम्मीद करत हव कि आप मन बहुत बढ़िया हो संगवारी हो। अउ मैं ह जेन सिर ढके वाला ब्लॉग ला डाले रहे हव, ओमा बहुत झन बोलिस हे कि एकदम अच्छा जवाब दे हस दीदी, इसे करके। तो संगवारी हो, मोला जेन सही लगिस हे तेने चीज ला ही बोले हव मैं ह। बाकी हमर घर में जइसे सिर ढकना एकदम जरूरी रहिथे, त मैं ढकते हव, जे जरूरी नहीं है त मैं ह नहीं ढकव संगवारी हो, है ना। अउ बाकी वाले वीडियो में ना ऐसे बोले रहिस हे, बेटी ल नजर लग जही, तेकर नाम से ते ब्लर कर देस का कहिके। तो संगवारी हो, मैं ना, मतलब कि वीडियो अपलोड करे हव ना, तेकर पहली दिन वो वीडियो आ गे रहितिस। मैं पूरा डाल के रेडी रहे हव, सब चीज़, थंबनेल वमनेल सब डल गे रहिस हे, लेकिन यूट्यूब के कुछ कम्युनिटी गाइडलाइन रहिस होही, तेकर नाम से ना वो यूट्यूब है ना पूरा मोर वो वाले वीडियो ला हटा दे रहिस हे, बिना पब्लिक हुए विजिबिलिटी ला खत्म कर दे रहिस संगवारी हो यूट्यूब ह। तो फिर मैं ओला डाल ही नहीं पाया वीडियो ला। फिर मैं सोचे हव कि पक्का मैं चेहरा ला दिखाया हव, तेकर नाम से कुछ न कुछ समझ गे यूट्यूब ह, तेकर नाम से ये मतलब कि मोर वीडियो ला हटा दे इसे करके। तहन मैं ह वीडियो में ब्लर करे संगवारी हो, तो फिर आप मन ला देखे ल मिलिस हे दूसरा दिन, नहीं तो पहला दिन वही वीडियो डाले रहे हव। अउ मैं रिव्यू के लिए भी बोले रहे हव गूगल ला, यूट्यूब ला, लेकिन शायद 2 दिन लगथे इसे करके लगथे मोला। तो फिर 2 दिन लगथे संगवारी हो, तो फिर मैं अउ इंतजार नहीं कर पाया, तहन मैं ह डाल देव वीडियो ला ब्लर करके, है ना। बाकी ऐसे कुछ बात नहीं है, अगर वैसने बात रहती तो मैं वीडियो मन में दिखाते भी नहीं, है ना। बेटू ला मोर, अउ बेटू, अउ यहाँ तो मोर बेटू सुते हे संगवारी हो, खेलत हे। तो चलो छत जाथन, बहुत ज़्यादा गर्मी हो गई है भाई आजकल। संगवारी हो, ये दे पति देव रेडी होवत हे कहीं जाए के लिए। कहाँ जात हे? साइट जात हे भाई। अउ कतना टाइम आबे तहन? 9-10 बजे। बाप रे, चलो ठीक है। अपन बेटी ल प्यार करिए अब। वो बेटी आता वो, मैं बेटी, मैं डांट होई बेटी काम में। तो बा खोवा ला होई बेटी, तो बा आइसक्रीम ला हो बेटी। बस बोले कर, लावच नहीं। एक दिन बस लाया है, लाबे आज आइसक्रीम ला हो बेटी। अगर खुले रही तो लाबे दुकान है। हाँ बेटी, हाँ, हाँ बेटी। स्माइल कर दे। ये। लाबे ही आइसक्रीम खुले रही था दुकान है। ठीक। चलो संगवारी हो, आज मैं ह बता देता हूँ कि मोर साथ ऑपरेशन में का का चीज होइस हे। तो चलो पहले सेटअप कर लेता हूँ, नहीं तो मोर हाथ पिरा जाही। पूरा सुनो संगवारी हो आप मन ह, अउ पूरा अच्छे से देखो, ठीक है। चलो ब्लॉग में बने रहो। तो चलो संगवारी हो, आज आप मन ला पूरा बता देता हूँ, पूरा सुनो संगवारी हो, काबर कि बहुत झन मन ह ऑपरेशन से डरथे। तो ना सब झन ला सच पता चल जाही, बहुत सारा चीज अफवाह रहिथे एकर बारे में, तो मैं आप मन ला सब चीज बताहूँ। तो सबसे पहली संगवारी हो, मोर ऑपरेशन से काबर होइस हे, मैं ये ला बताना चाहता हूँ। तो संगवारी हो, डेट आगे रहिस हे अउ ना मोला दर्द नहीं चालू होए रहिस हे, तो डॉक्टर ह ऐसे भी बुलाथे सब ला, जानथव ना, इंटरनल चेकअप के लिए, जेमा पता चलथे कि बच्चादानी के मुंह खुले हे कि नहीं खुले, अउ बच्चा नीचे आहे कि नहीं आहे, है ना, पोजीशन में आहे कि नहीं, तेकर से नॉर्मल डिलीवरी हो सके, इसे करके। तो संगवारी हो, जेन डेट के बुलाए रहिस हमन ला 18 तारीख के, त ओ दिन हमन ह तो जा नहीं पायन, पति देव के काम रहिस तेकर नाम से। कभी भी ओकर काम ला, मतलब कि कतनो काम रहे, अगर डेट आ गए ना हॉस्पिटल के, जैसे 14 के जाना, त 14 के ही जाना है, ऐसे रहे संगवारी हो। जेन पहली बार, मतलब कि 18 ला छोड़ के हमन ह 19 तारीख के गए हन, एकदम इमरजेंसी काम रहिस त चल एक दिन लेट करूँ, कोई बात नहीं, ऐसे करके। तो 19 तारीख के हमन ह डॉक्टर के पास गए हन। फिर तो संगवारी हो, 19 तारीख के गए हन, तो ओ दिन सोनोग्राफी नहीं करिस हे डॉक्टर ह, अपन मशीन से ही चेकअप करिस हे, जैसे चेकअप करत रहिस तैसने ही। ओकर बाद मोला पूछिस हे कि मूवमेंट अच्छा होवत कि नहीं होवत, ऐसे करके। तो फिर मैं ह बताए हव कि मोला मूवमेंट होवत हे, ऐसे करके, लेकिन मैं पूरा बताए संगवारी हो कि मोला मूवमेंट होथे, लेकिन जब मैं ह नॉर्मल रहिबे त मूवमेंट होवत हे तेन ह पता चल जाथे, है ना। लेकिन मोला एक दो बार मूवमेंट होथे, तहन मैं जब पेट ला देखथों तब पेट ऐसे हिलथे, बस वेव की तरह ऐसे ऐसे बस होथे। लेकिन मोला खुद ले ऐसे पता नहीं चलत हे कि एकदम होवत कि नहीं, ऐसे करके। जब मैं देखत हूँ तब बस ओ मोला दिखत ना, लेकिन फील नहीं होवत हे कि हाँ होवत हे, ऐसे करके। तो संगवारी हो, ए चीज ला बताओ डॉक्टर ला, तहन वो तो ऐसे भी चेक करत रहिस, तो वो समझ गे रहिस कुछ ना कुछ चीज ला। और बाकी बच्चादानी के मुंह नहीं खुले रहिस हे, बच्चा ऊपर में ही रहिस हे, तो फिर टाइम नहीं रहिस हे संगवारी हो कि ओकर लिए रुक पावन, ऐसे करके। वो डेट भी आगे रहिस, आप मन ला बतावत हूँ। बाकी फिर डॉक्टर ये बोलिस हे कि अगर रुकना चाहोगे तो 4-5 दिन रुक सकते हो, देख लो अपने रिस्क में, इसी किहिस हे संगवारी हो। काबर कि मैं बता चुके रहों ना कि मोर मूवमेंट थोड़ा से अलग टाइप के कम हो गए रहिस हे, इसे करके, है ना। तो हाँ ना, वैसने बोलिस हे डॉक्टर ह। ओकर बाद ना हमन ह रिस्क नहीं लेवन, अइसे करके तुरंत डिसाइड करे हन कि नहीं, अगर मूवमेंट कम हो गया, वो डॉक्टर खुद बोलत हे कि तुम्हर मन ऊपर हे, अइसे करके। अउ मतलब कि दर्द चालूच नहीं होय, काबर कि बच्चादानी के मुंह खुलेच नहीं संगवारी हो, बच्चा ऊपर में हे त है ना, तो अउ रिस्क नहीं लेना, अइसे करके। अउ दूसरी बात ये भी बोलिस हे डॉक्टर ह कि अपने से बोलिस हे कि पेन इंड्यूस करा देते हैं, अइसे कि मतलब कि इंजेक्शन लगातिस संगवारी हो, जेमा से दर्द चालू होतिस। लेकिन मैं ये चीज़ ला पूछे हूँ डॉक्टर कर, काबर कि मैं एकर मन के बहुत सारा नॉलेज लेके रख चुके रहे हूँ सब चीज़ के पहली से। वो माइलो करके ऐप आथे ना संगवारी हो, ओमा ना जितना भी मम्मी हेबे अउ जितना भी प्रेगनेंसी लेडीज हे, जेन मन कंसीव करना चाहते, सब कोई वो ग्रुप में हेबे, जेन जेला पसंद हे तेन तेन मन ह। तो ओमा सब झन अपन अपन अनुभव ल शेयर करत रहिथे संगवारी हो, तो मोला वो सब चीज़ पता चल गे रहिसे। तो वो डॉक्टर बोलिस हे कि इंजेक्शन लगा देते हैं, दर्द चालू हो जाएगा, अइसे कहिके। तहान मैं जान रहे तहान मैं पूछे हूँ कि अगर इंजेक्शन तो लगा दे, ठीक है, ओकर बाद दर्द होही, फिर ओला का, दर्द होही तो का पूरा चांस है कि नॉर्मल डिलीवरी ही होना, अइसे करके। तो फिर वो बोलिस हे नहीं, 10-15% बस चांस हेबे, अइसे करके। तो मैं तो समझ चुके रहे संगवारी हो, काबर कि मैं बहुत झन के ना पढ़े रहे हूँ मैं मैसेज ले कि अगर बच्चादानी के मुंह के नहीं खुले तो ना इंजेक्शन नहीं लगवाना चाहिए, अइसे करके। वो एक आधू केस में जेकर हो जावत हे, तेन हो जावत हे संगवारी, है ना। त ना मैं खुद बोले हूँ, अगर मतलब कि ये पेन होते हे, दर्द होतेच हेबे, नॉर्मल के लिए मैं ट्राई करत हूँ और नहीं होही तो लास्ट में काय करे लागी, ऑपरेशन करे लागी। मतलब कि तोला पूरा नॉर्मल डिलीवरी के दर्द सहना है और नहीं होही तहन ऑपरेशन करना है, मतलब कि दो दो दर्द है ना। तहान ना नहीं करके हमन ह तुरंत डिसाइड करे संगवारी हो कि नहीं, हमन ऑपरेशन ही करा लेथन, अइसे करके। रिस्क है तो रिस्क नहीं लेवन, अइसे करके। फिर थोड़ा से हमला अजीब लगत रहिस हे, एकदम अजीब लगत रहिस हे संगवारी हो, ओकर बाद आए हन, तहान घर वार में डिस्कस करे हन फोन करके तुरंत ही कि अइसे अइसे बोलत हे, अइसे करके। त मोर मम्मी मन अइसे बोलत रहिस हे कि मत करो अइसने, ऑपरेशन मत करवाओ, नॉर्मल देखो, नॉर्मल देखो, अइसे करके। तहान नहीं, हमन वो पूरा समझान, तहान ओमन समझिस हे सब चीज़ ला। तहान जाके होइस हे संगवारी हो ऑपरेशन। अब बतावत हूँ संगवारी हो, तो 19 तारीख के हमन आगे रहे। फिर 19 तारीख के मोर जितना बचे वाला वीडियो रहिस हे, सब ला मैं शूट करे हूँ, ओकर बाद धीरे धीरे अपलोड करत रहे हूँ, ठीक है। फिर संगवारी हो, हमन ह सुबह, डॉक्टर बोलिस हे कि कराना है तो जल्दी करा लो, अगर कराना चाहत हो तो, अइसे करके। त ना हमन ला ना सुबह आ जाहू अइसे बोलिस हे, रात रुके ल नहीं बोलिस हे वहाँ। त खाना वाना कुछ भी नहीं खाना है, पानी 12 बजे के बाद बिल्कुल भी नहीं पीना है, अइसे बोलिस हे। अगर जब प्यास लग गे सुबह कन त एक घुट का बस पीना है, ओकर से ज़्यादा नहीं पीना है, अइसे करके। त सेम सेम चीज़ ला करे हूँ संगवारी हो। हमन ह 6 बजे ना यहाँ से निकल गए, मम्मी यहाँ से, तेकर बाद ना सुबह 6 बजे हमन निकल गए यहाँ से। फिर गे हन, पहुँचे हन हमन ह 7, 7:30 के आसपास पहुँच चुके रहे हन संगवारी हो। फिर ना मोला तुरंत ना, मतलब कि मैं कमरा में नहीं गे हूँ, मोला तुरंत ना डॉक्टर ह, नर्स मन ह तुरंत ऑपरेशन के लिए ले गे संगवारी हो। एकदम ना मोला अजीब लगे ल धर लिस, कइसे ले गे तुरंत भाई, अइसे करके। ओकर बाद ना वहाँ फिर जेन प्रोसेस होइस ना, तेन ह सच में ऑपरेशन के काला सच्चाई हरे, मतलब सच में ओमा डरना चाहिए इंसान ला भाई। डरवावत नहीं हूँ आप मन ला मैं, है ना। वो एनेस्थीसिया वगैरह में कुछ भी डर नहीं लगे संगवारी हो, जेन बतावत हों तेमा बहुत डर लगथे मोला भाई, मोला इतना अजीब लगे है, मैं बतावत हूँ। तो संगवारी हो, सबसे पहले ना जेन प्रोसेस होथे ना, तेन होइस हेबे, है ना। मोला ऐसे लेटाइस हे, सब चीज ला, सब ला निकाले ल बोलिस हे, अंगूठी उंगूठी, कान वान के टिकली, टिकली बस रहिस हे, सब ला निकाले ल बोलिस हे, काबर कि जब ना इंजेक्शन लगथे ना हाथ में, जब हाथ में इंजेक्शन लगथे ना संगवारी हो, तो शरीर ह फूल जाथे, त फिर टाइट हो जाथे सबो चीज ह, तेकर नाम से निकाले ल बोल देथे, अउ इन्फेक्शन मत हो, ऐसा करके निकाले ल बोलथे, त निकालिस हे। फिर जेन जेन होथे शरीर के साफ सफाई, ओला करिस हेबे, तो फिर ओला करत रहिस हे संगवारी हो। ओकर बाद में तुरंत ना इतना बड़े बॉटल में दवाई डालिस हेबे, दवाई रहिस हेबे, ग्लूकोज तो नहीं बोल सकन, लिक्विड रहिस हे, जेन ह मोर शरीर में चढ़े के चालू होइस हे। तो संगवारी हो, जब चढ़े के चालू होइस ना, तो जब दो बूंद मोर शरीर के अंदर ऐसे गिस हे, ऐसे, है ना, पूरा एमेर ना कैनुला लगे रहिस हे, तेमा गिस हे, त ना मोर तुरंत ना एकदम उल्टी चालू हो गे ना। अउ वो सामने वाली बोलत रहिस, "तोला एलर्जी है का कुछ?" ऐसे करके, एलर्जी है कि बोलते रहिस हे, "नहीं है," ऐसे कहा, "धूल बस एलर्जी है," ऐसे कि कहे हो नहीं, त ना तुरंत मोला उल्टी हो गे, त ना मन चिड़चिड़ावत रहा है, तो एला उल्टी हो गे, ओला उल्टी, कैसे उल्टी हो गे तोला, ऐसे कि के, तो मैं कहा, "मोला कैसे उल्टी हो गे, मैं का जानूँ?" है ना, कैसे हो गे, ऐसे करके। ओकर बाद ना वो मन ह लइस हे, अउ मैं बेड में ऐसे लेटे रहे हूँ दूसरा जगह के, है ना, जेन जगह पूरा क्लीनिंग होत रहिस बॉडी के, वो जगह। फिर मैं हा उल्टी करे हूँ, ओकर बाद संगवारी हो, जेन प्रोसेस रहिथे ना, एडिमा लगाथे, जेमा से मतलब कि पूरा अंदर में ना पाइप लगाथे, ओकर बाद ना ओमा लिक्विड डालथे, है ना, तहन लिक्विड डला जाथे, ओकर बाद ना तुरंत टॉयलेट जाए ल बोलथे, तहन ओ जितना भी गंदगी रहिथे ना पेट के, वो सब निकल जाथे। जैसे ही नीचे बैठबे तहन पूरा निकल जाथे संगवारी हो वो ह। तो वो प्रोसेस ला करना बहुत जरूरी रहिथे। तो ये सब चीज़ है, मतलब कि ना साफ सफाई होना, प्लस एमा इंजेक्शन लगना, फिर उल्टी हो जाना, फिर ओमा पाइप डलना, मतलब ओकर बाद संगवारी, ओकर बाद लास्ट में डालिस हवय यूरिन पाइप डालिस, है ना। तो मतलब कि इतना सारा चीज़ ना मोर लिए ना इतना मतलब अजीब हो गे रहिस हे, थोड़ा सा दर्दनाक हो गे रहिस हे, मतलब कि नहीं रहिस उतना भी दर्द, लेकिन ये फटाफट फटाफट होइस ना, मतलब कि रुकत नहीं रहिस, टाइम नहीं लेवत रहिस ना, मन सेकंड के भी टाइम नहीं लेवत रहिस, ए हो गे तहन ओला तुरंत करत, ओला तुरंत करत, ऐसे करके। तो मोला इतना टेंशन हो गे रहिस हे, जब ऐसे ऊपर ला देखा तो कहाँ कहाँ आ गे हों मैं हा, एकदम ऐसे करके ना मोर पूरा ना आंखें के सामने में से काला छा गे रहिस हे संगवारी हो, है ना। मोला एकदम ना अजीब लगत रहिस हे, यहाँ ले उठ के भाग जाऊँ का, ऐसे कहिके दूसरा बच्चा नहीं करो दादा, ऐसे करके हो गे रहिस हे मोला संगवारी हो, एकदम ना, मतलब मैं ना टॉर्चर होवत रहे हों, ऐसे लगत रहिस हे मोला। बाकी वो कुछ ना होइस संगवारी हो, वो डरे के बात नहीं है। बाकी मोला ना वो जल्दी जल्दी होइस ना, तो ओमा मोला टेंशन आ गया। और ये चीज़ मोला पता नहीं रहिस कि ऐसे ऐसे होथे कहिके, अब ऐसे ऐसे होथे कहिके जानत रहते ना, तो थोड़ा मेंटली प्रिपेयर रहते हो ना ये चीज़ के लिए। पहली प्रोसीजर होथे तेकर लिए। ओकर बाद ना संगवारी हो फिर ना ये सब चीज़ हो गे, तहन हाय जी लगिस हे, तेकर बाद सोचते रहे कहाँ कहाँ आ गे हों ऐसे कहिके। ओकर ले अच्छा नॉर्मल डिलीवरी ठीक रहत होही, ऐसे सोचत रहे हों, काबर कि इतना सारा प्रोसीजर होइस ना, तो टेंशन लागे रहिस मोला। फिर ना सोचे हों कि कुछ देर में ही बच्चा आ जाही, तो थोड़ा से अपन आप ला संतुष्ट करे हों। फिर ओकर बाद संगवारी एक ठो दूसरा रूम में लेके गिस मोला, ओमा ग्लूकोज अउ कुछ कुछ दवाई डले रहिस हे, तेन ला 2 घंटा करीब मन मोर शरीर में जाते रहिस हे, त मोला लेटा दे रहिस हे। अउ वो जगह ना मम्मी ल बुला ले रहिस मोर कि कोई आ जाओ, ऐसे करके, लेडीज आ जाओ करके, त मम्मी आ रहिस हे, त मोला थोकनिक अच्छा लागत रहिस हे। फिर संगवारी हो, जब वो ना 2 घंटा होइस हे, मोला ऐसे लगथे भी कि मैं टाइम नहीं देखत रहेंव, भले मोबाइल रहिस हे, लेकिन मोर टाइमिंग के तरफ ना ध्यान नहीं जावत रहिस हे। तो करीब ना मोला 2 घंटा रखे रहिस हे, दवाई डालत रहिस हे मोर शरीर में, अंदर में कैनुला के थ्रू। तहान होइस हे, फिर ना मोला ना ऑपरेशन के लिए लेगिस हे संगवारी हो। तो आप मन ला बतावत हों ना, तो मोला एकदम ना अच्छा लागत हे कि सच में आप मन कैसे सोचहू, ऐसे लागत हे संगवारी हो। जब मैं बतावत हों तो आप मन सोचहू कि कैसे कैसे बोलत हे ऐसे करके, लेकिन मैं बतावत हों संगवारी हो, जब ऑपरेशन के लिए गे हों ना, तो मोला एकदम अच्छा लागिस हे। जब जावत रहेंव तो चल फाइनली ऑपरेशन होही, अब ये दुख दर्द से मैं ह छुटकारा पा जाहूँ, ऐसे करके संगवारी हो। तो ना फिर ना ऑपरेशन के लिए लेगिस हे। फिर ना जेन ऑपरेशन के जेन बड़े वाला बेड रहिथे ना, ओमा स्टूल लगे रहिथे, ओकर बाद ओमा चढ़ के बैठना रहिथे, ऐसे रहिथे, बहुत हाइटेड रहिथे। और ऊपर में ना इतना सारा ऐसे गोल के रहिथे संगवारी, ओमा छोटे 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 लाइट रहिथे बहुत सारा, ठीक है। ओकर बाद बैठे हों ना, ऐसने ही बैठे हों मान ले जा, ठीक है। और ऐसे बेड है ना ऐसे, तो मैं ऐसे बैठे रहेंव, तनी ऐसे सोते हों, है ना, तो ऐसे बैठे हों ना, ओकर बाद ना बैठे रहे हों, वहाँ ना 2-3 मिनट ले बैठे हों, तहाँ ना ओमन ह ना मोर हाथ में नहीं लगा दिस, उतना कुछ भी नहीं लगा दिस। 2-3 मिनट बैठे हों ना, तो जे एनेस्थीसिया वाली, इंजेक्शन वाली मैडम रहिस ना, तेन ह तैयारी करत रहिस अपन, है ना। ओकर बाद ना संगवारी 2-3 मिनट के बाद ना ऐसे सीधा रखे ल किहिस हे, तहन ऐसे करे ल किहिस हे, त एक झन नर्स सामने में रहिस हे, ओ ह ना मोला ऐसे ऐसे पकड़िस हे, ओकर बाद बोलिस हे हिलाना नहीं ऐसे कहिके। और मोला एक झन दीदी तको बता रहिस हे कि हिलाना नहीं, नहीं तो ना दर्द रहिथे बहुत ऐसे करके, तो मैं बिल्कुल नहीं हिलाया। और संगवारी मैं ये भी सोचे हों कि दर्द होही तो कतेक होही, है ना, ऐसे करके, बाकी सब तो सही नहीं हुई होही ऐसे कहिके सोचे हों। तहान ना इंजेक्शन ला लगाइस हे, वैसे बिल्कुल भी दर्द नहीं होइस हे, वैसने डर्राए के लिए कि एकदम एनेस्थीसिया के दर्द होथे ऐसे करके, इंजेक्शन लगथे तो हड्डी में लगथे तो बड़ पिराथे, ऐसा वाला नहीं रहिस हे। अब मोर हॉस्पिटल में रहे, मैं जेन हॉस्पिटल में रहे, तेकर एक्सपीरियंस भी अलग हो सकथे संगवारी हो, नहीं पता मोला, काबर के सब जगह का एक्सपीरियंस पण सबके लिए अलग अलग होथे। तो मैं जिहाँ रहे हों तिहाँ मोर ऑपरेशन के एक्सपीरियंस बहुत अच्छा रहिस हे, है ना। तहान ना इंजेक्शन लगाइस हे, मोला कुछ भी नहीं लगिस, 1 मिनट ले लगिस होही वो इंजेक्शन, कैसे कैसे कर करके 1 मिनट ले लगिस होही लगथे मोला, है ना। ओकर बाद इंजेक्शन लगिस हे, तुरंत मोला लेटा दिस हे संगवारी, तुरंत ओमन ह नर्स मन धर के गोड़ उड़ मन ला। ओकर बाद ना मोर हाथ में ना जल्दी से बीपी वीपी के मशीन, ऐसे चिपी वाला, और ना कुछ कुछ ला लगा दे रहिस हे, एकदम मोला याद नहीं आथे, ताकि सब कंप्यूटर में मॉनिटर करन ऐसे करके पूरा, हाँ, बच्चा के धड़कन वड़कन मन ला, है ना, ये सब चीज ला। ओकर बाद ना मोला जेन ग्लूकोज के बॉटल लगे रहिस ना, तेन तो लगेच रहिस हे ना, और जेन पाइप रहिस हे यूरिन के, तेन तो लगेच रहिस हे। ओकर बाद मोला तुरंत लेटा दिस, हाँ। ओकर बाद बोलत हे कि तोर, ते अपन पैर ला हिला पावत हस कि नहीं हिला पावत हस, अइसे करके बोलिस संगवारी हो। तो मैं हिला हिला के अइसे देखत हंव, तेकर मोला हिलत हे, हिलत हे, अइसे कि मोला डर लागे, अगर काटही पेट ला तो मोला कइसे डर नहीं, मतलब कि पिराही पिराही अइसे टाइप से लगत रहिस हे ना थोड़ा थोड़ा। तहान ना हिलते हे, हिलते हे, हिलते हे, मोला दवाई का असर करे कि नहीं करे, अइसे करके। तहान संगवारी हो, ज्यादा मत हिला, नहीं तो फिर असर खतम हो जाही, अइसे करके बोलिस हे ना। तहान ना मैं नहीं हिलाया। तेकर बाद थोकन बाद अउ पूछिस हे, हिल रहा है कि नहीं कहिके, तहान नहीं हिलिस हे, हिला हाँ, तब ओमन जान रहिस नहीं हिलत, अइसे करके। ओकर बाद संगवारी हो, जब ओ एनेस्थीसिया के तुरंत सेकंड में असर चालू हो जाथे, तब ना पैर ह एकदम गरम, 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 गरम होवत, होवत ऊपर आवत रहिथे अइसे। लेकिन वो सिर्फ गर्माहट ह कमर तक रहिथे, मतलब यहाँ नीचे तक, है ना, यहाँ तक के रहिथे गर्माहट ह। फिर वो अइसे मोला एकदम गरम लगत रहिस हे, पैर मन एकदम गरम लगत रहिस हे, अउ एकदम तहान हल्का भारी लगिस हे, ओकर बाद कुछ भी नहीं लगिस हे, मतलब कि एकदम गरम लगिस, तहान एकदम भारी लगिस हे, तहान कुछ भी नहीं लगिस, मतलब नहीं अइसे टाइप के लगिस पैर ना। फिर ओ मन ह ना, जेन कपड़ा रहिथे, ओ मन अइसे अइसे बिछाइस हे, जइसे भी नहीं। ओकर बाद में संगवारी, ओ मन ह ना मोर ना नीचे के एरिया ला पूरा ना कोई लिक्विड से ना अइसे क्लीन करत रहिस, साफ करत रहिस ना, इन्फेक्शन मत हो अइसे करके। त ना ओ ह ना मतलब कि अइसे चिट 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 करथे ना, करंट मन ह चिट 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 अइसे करके, या फिर ओढ़े के जइसे ये हवय है ना, ये कंबल हवय, तो कंबल अइसे अइसे करबे त करंट नहीं मारथे, तो अइसने टाइप से चिट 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 पूरा नीचे में होवत रहिस हे ना, जब वो लिक्विड ला अइसे क्लीन करत रहिस होही त, लिक्विड में क्लीन करत रहिस होही त। फिर संगवारी हो, ओ चीज होके ओकर बाद ना, ओ मन ह जोन डॉक्टर रहिस हे, एक झन लेडीज डॉक्टर रहिस हे, एक झन जेंट्स डॉक्टर रहिस हे, तेन मन ह ना चालू करिस हे पेट ला काटे के। त दीदी मोला ये बताय रहिस हे कि पेट काटथे तेन पता चलथे, लेकिन पिरावय नहीं अइसे करके ना। तो मैं वही सोचत रहेंव, ये मन काटत के नहीं काटत हे, मोला तो अभी पिरावत नहीं है, बल्कि पिरावय नहीं, बल्कि पता नहीं चलत हे अइसे करके। लेकिन संगवारी हो, जेन पेट के थोड़ा सा ऊपर वाला भाग रहिथे ना, वो जगह इतना गुदगुद गुदगुद गुदी करे, मतलब कि वो हाँसे वाला गुदगुदी नहीं भाई, अंदर से गुदगुदी करे, जेन एकदम अच्छा लागे। और वो ठंडी के टाइम रहिस ना, तो ना पूरा शरीर एकदम गरम गरम लागे, तो इतना अच्छा लागे, मतलब एकदम अच्छा लागे। अरे मस्त है, एक नंबर है, ऑपरेशन होवत हे, कोई दिक्कत की बात नहीं, अइसे करके एकदम सुकून रहिस ओतना टाइम, है ना। लेकिन फिर संगवारी वो गुद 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 करे, लेकिन मोला पता नहीं चले रहिस ओमन का करत हे अइसे करके। लेकिन ना जब गुदगुदी होवत रहिस ना संगवारी, उही मोर पेट कटत रहिस ओतना टाइम से, लेकिन मोला फील ऊपर होवत रहिस है ना कि उही जगह गुदगुदी होवत हे अइसे करके। तहान मैं सोचेंव हाँ कुछ टाइम में, मतलब कि कुछ 1-2 मिनट में आ जाही बच्चा अइसे करके। तो शायद ना वो कटत रहिस ना, तेन शायद ना मोला 5 मिनट लगिस हे, सोचत हंव त 5 मिनट लगिस होही काटत ले ओला, काबर कि ना रिलैक्स होके मोर ऑपरेशन करत रहिस संगवारी, इमरजेंसी तो नहीं रहिस हे, तेमा एकदम फटाफट फटाफट कर दिस हे ना, रिलैक्स होके काटत रहिस हे त कोई दिक्कत नहीं रहिस हे। तो 5 मिनट लगिस होही, ओकर बाद ना बच्चा तो ऊपर में रहिस हे, नीचे नहीं आय रहिस हे, तो पीछे से ना एक झन हा ले सिस्टर हा से पुश करिस हे, ओकर बाद ये ह फट से निकलिस हे। त जब ये फट से निकलिस हे ना, तहाने रोइस हे तुरंत, है ना। तो रोइस हे ना, त मैं जान रहेंव लड़की हरे अइसे कहिके। ओकर बाद ओमन मोला बिल्कुल भी नहीं दिखाइस हे, ना बताइस हे कुछ भी। वो तुरंत लेगे पीडियाट्रिशियन करा, ठीक है, ओला चेक करे बर, है ना। वो मोला नहीं दिखाइस हे, नाल वाला काट के तुरंत लेगे। तेकर बाद वो मैडम अउ सर ह बात करत करत मोर पेट के सिलाई करिस हे, ठीक है। ओकर बाद बोलिस हे मैडम ह, तोर पेट में, फिर संगवारी ओमन ह तो सिलत रहिस हे। अउ मैं नहीं पूछे हंव ना, ओमन बताइस भी नहीं भाई, अउ बच्चा ल भी नहीं दिखाइस हे, अउ ये जगह रखथे कहिथे, उहू नहीं करिस हे मोर साथ में। बहुत सारे हॉस्पिटल में करथे, बहुत सारे हॉस्पिटल में नहीं करे, तो ये चीज मोर करा नहीं होइस, ना मोला दिखाइस हे, ना मोला बताइस हे, ना मोर पास लइस हे, ठीक है, तीनों चीज नहीं होइस हे मोर पास। ओला सीधा ले गे, अउ महू ह ना संगवारी हो, अउ संगवारी हो, शुरू के बात ला भुला गेंव मैं। जइसे मोला अइसे लेटाइस ना, ओकर बाद ना तुरंत ना मोर अइसे आँख में पट्टी बांध दे रहिस हे ना, त वो पट्टी ह ना मोला अइसे दिखे, त मैं ना सोचेंव, दीदी बताए रहिस कि ऊपर के लाइट में नहीं दिखथे पेट अइसे करके, जइसे देखेंव त अरे दिख जाही त मैं डर्रा जाहूँ अइसे कहिके ना। वो मतलब डॉक्टर मन ला बोलेंव पता है कि ना ये पट्टी हट गे, तेला लगा लगा कहिके, तो ओमन कहा कैसे बोलती है अइसे कहिके, है ना। तहान लगाइस हे फिर से, ओकर बाद आधा खुलिस गे रहिस संगवारी हो, है ना, जब बच्चा होवत रहिस ततना टाइम, त मैं ओती ल तो ध्यान नहीं देंव बिल्कुल भी, बच्चा वच्चा साइड ला, अइसे भी ओतना भी दिखे भी नहीं, तो हल्का फुल्का दिख सकत रहिस हे, लेकिन मैं नहीं देखे हंव। मैडम अइसे दिखत रहिस हे अउ सर एती अइसे दिखत रहिस, तभे जाने हंव लड़की लड़का मैडम रहिस हे अइसे करके। तेकर बाद संगवारी हो, फिर संगवारी हो, जब ओमन सिलत रहिस ना, त जतना भी खून रहिस ना, ओला सब ला ना अइसे अतना बड़े, अतना मोटा के अइसे, सॉरी, अतका मोटा के। संगवारी हो, बतावत बतावत ना स्टोरेज फुल हो गे रहिस हे, तहान ओला डिलीट करे लागिस वीडियो मन ला। तो संगवारी हो, मैं कहाँ पे आ रहे हंव? हाँ, उहाँ खून मन ला अइसे निकालिस हवे। ओकर बाद ना 10 मिनट हो गे रहिस होही, अइसे लगथे भाई मोला। तहन ना मैडम ले पूछे हंव क्या हुआ है करके, तो बोलथे बेटी हुए है कहिके। तहन एकदम बेटी इसे कहिके हो गे रिहिस है ना, मतलब तहन ओकर बाद संगवारी मैं खुश हो गेंव एकदम कि बेटी हो गे इसे करके, है ना। और बाकी बहुत झन बोलहू संगवारी हो कि सिम्टम रहिस त तोला लड़का चाहिए रहिस, ऐसे कहिके, नहीं, बिल्कुल भी नहीं, ऐसे कुछ भी नहीं रहिस संगवारी हो। सिम्टम ऐसे लगत रहिस कि वो लड़का होतिस, ऐसे वाला ना, मोला चाहिए बिल्कुल नहीं रहिस। भगवान के दिए हुए जेन भी आतिस, लड़की लड़का सब एक्सेप्टेड रहिस हे। त मैं हा खुश हो गेंव संगवारी हो, है ना। और बेटी के बहुत शौक रहिस, तेकर सेती मोर बेटी ल पुतरी असन सजा के रखथंव, आप मन जानत हव, है ना। और बाकी संगवारी हो, फिर ना वो सिलाई विलाई करिस हे, फिर मोला ना शिफ्ट करिस हे, ताकि मोला इसे, वो क्या बोलथे, ओला मोला याद नहीं आवत हे, तेमा से इसे लेगतिस हे ना, त ना दो झन ऐसे पकड़िस हे, दो झन पैर साइड ला पकड़िस हे। ओकर बाद ना जब पैर ला जब ना मोर नीचे रखिस ना संगवारी हो, त मतलब एकदम फट ऐसे करके मतलब कि कुछ भी रख दिस ना, त मतलब बिल्कुल दर्द नहीं होइस। त हम देखथंव का रे ददा, सफेद सफेद इसे करके लाइट में एकदम सफेद सफेद दिखत रहिस हे। त एकदम डरे असन हो गे। तहन ये मोरे पैर हर ऐसे लगिस हे, भले मोला पता नहीं चलत ऐसे करके, काबर कि एनेस्थीसिया के असर पूरे रहिस संगवारी हो, है ना। ओकर बाद ना ओमा से गिस हे, अउ बाकी ना तहाँ सब कोई मोला देखत रहिस, वीडियो भी बने, वो रियल वीडियो हरे संगवारी हो। बनवारी बनावत रहिस हे, मतलब thank you so much Banwari कि मोर अतना अच्छा मोमेंट ला कैप्चर करे हे। ते मोर घर के मन मोला देख के बहुत खुश होइस हे। वो मोला ये लगत रहिस कि मैं बेहोश निकलहूँ ऐसे करके, है ना, लेकिन मैं एकदम हाँसत हुए निकले हों ना, तो वही बोलत रहिस एकदम मस्त हाँसत हुए निकले ऐसे करके। तो बहुत झन मन बेहोश हो जे रहिथे संगवारी हो। संगवारी हो, एक ठो चीज ला बताए बर भुला गेंव, जब एनेस्थीसिया के असर होवत रहिस ना, तो मोला नींद लगत रहिस, है ना, तो नींद मैं नहीं सोवंव ऐसे कहिके, मैं नहीं सोए, ओकर बाद मोला नींदे नहीं आइस, है ना। बहुत झन मन सो जाथे ना, तहन उही मन बेहोश रहिथे, है ना। तो ना अभी मोला समझ आइस हे बाद में, त ना उतना टाइम मैं सो जे रहितेंव, त मोला कुछ भी पता नहीं चलतिस, उतना टाइम नींद तो आइस हे, है ना, लेकिन अब मैं नहीं सोवंव ऐसे कहिके खुद मैं मान लेंव, ओकर बाद मैं नहीं सोएंव। वो हो गे, है ना, ऐसे बीच बीच में याद आ जाही तो मैं बता दूँ, है ना। ओकर बाद वो जग ले गे हन संगवारी, तब भी मोर बच्चा नहीं दिखाए ना। अब मोर आधा घंटा हो गे बच्चा होए, वो दिखाएच नहीं मोला। 15 मिनट सिलाई करे में लगिस संगवारी हो, काबर कि ना अच्छा से करिस हे सिलाई विलाई मन ला। ओकर बाद ना मोला रूम में लेके गिस हे, रूम में लेके गिस हे त दो चार झन इसे करके मोला बेड में सुलाइस हे, तहन मोला ओढ़ाइस हे। फिर मोर जेन असर रहिस हे संगवारी हो, ओह ना 4 घंटा बाद कम होही इसे बोलिस हे, धीरे धीरे करके। त धीरे धीरे जब कम होत रहिस ना, त पैर ला हिला के देखत रहेंव, त हल्का फुल्का हिला, ज़्यादा नहीं हिला पावत रहेंव मैं, हाँ। ऐसे लगा कि हिला पावत हूँ, लेकिन नहीं हिलत रहिस वैसने। तो संगवारी हो, जब मोला रूम में लेके गिस ना, फिर मोर बेटी ला मोला दिखावत नहीं रहिस हे। ओमन है ना, सब जगह जानत हव, जेन सिस्टर मन ना पैसा मांगथे, मिठाई खिलाओ, ऐसे वैसे कहिके ना, तो दुनियादारी करत रहिस ओमन, हाँ। ओकरो वीडियो च आप मन देखे है ना। बाकी तहन मैं बोले हूँ कि मोर बच्चा ल दिखाओ, मोला दिखावा, ऐसे कहिके, ओकर बाद दिखाबे नहीं करत रहिस हे। तो वो जेन सिस्टर रहिस, तेने सीधा ना किस करात रहिस हे, तो मोला कंझट लागत रहिस हे, किस काबर करात हस, पहली मोला दिखा भाई, ऐसे कहिके, मतलब कि ओकर गाल मोर गाल से टच करत रहिस, तो मोला नहीं, वो नहीं करना, मोला देखना है चेहरा ला, ऐसे कहिके, तब वो नहीं दिखे जे मोला, ऐसने चुमा के लेगे, वो जगह कर दिस है ना। ओकर बाद एकर पापा ह पैसा वैसा दिस एला, तेकर बाद मोला बाद में दिखाइस संगवारी हो एकर चेहरा ल, तब उतना अच्छा से मोला याद नहीं, काबर कि मोला सीधा सोए ल बोले रहिस ना, ऐसे देख सकत रहे, लेकिन उठ के देखबे, अच्छा से देखबे, ते अलग फील होथे। पाए वाए भी नहीं हूँ मैं, हाँ। ओकर बाद वो हो गे, फिर मैं सोए रहूँ संगवारी हो, मतलब कि मोला तो नींद आबे नहीं करत रहिस हे, और मैं तो नॉर्मल बोलत रहूँ, जैसे चंगा तैसे ऑपरेशन होए तैसे लागत कि नहीं बोलत रहिस कोई भी है मोला, एकदम मैं चंगा रहूँ, पता नहीं कैसे चंगा रहूँ, शायद मेंटली भी होथे है ना चंगा। ओकर बाद हमर धीरे धीरे असर 4 घंटा में खत्म होइस हे, त मोला बिल्कुल भी पानी पिलाना है, ऐसे नहीं बोले रहिस हे, पानी पीना है कि नहीं बोले, मोला बिल्कुल भी पानी नहीं पीना रहिस संगवारी 4 घंटा बाद। ओकर बाद असर खत्म होइस ना, त धीरे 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 पिरावत रहिस ना, और जब पिरावत रहिस ना, तो फिर मैं बता, हाँ, दर्द हो चालू हो गे ऐसे करके, तहन वो बोलिस हे कि इंजेक्शन मत लगा, सह लो जितना है उतना, फिर नहीं होगा तब लगाएंगे कि तहन ना संगवारी मैं सहे हाँ 2-2.5 घंटा उ सहे हूँ मैं, तहन एकदम बढ़त रहिस ओ जगह जेन कटे रहिस ना तेन जगह ह दर्द ह। तेकर बाद ना ठीक मैं हूँ सह लेथों करके सहत रहे हूँ ना। ओकर बाद ना खुद दूसरा नर्स आइस हे, वो बोलिस हे अब मत सहो, ऐसे कहिके ना वो दवाई लगा दिस ये में ड्रिप में, तहान ना हो गे ओहा, नहीं दर्द होइस हे संगवारी, बिल्कुल भी नहीं होइस हे। फिर वो सब चीज़ हो गे। फिर ना जब 4 घंटा होइस ना, ओकर बाद ना मोला ना एक एक घुटका, एक एक घुटका ऐसे पानी पिलाए ल बोलिस हे। और ग्लूकोज के बॉटल चढ़त रहिस हे, खुद प्यास और भूख नहीं लागे, बिल्कुल भी नहीं लागे। फिर दूसरा दिन ना मोला ना बेड से बैठाइस हे, ऐसे धीरे से करके बैठाइस हे। ओ दिन मैं बैठे हूँ फुल, मैं ओ दिन अपन बच्चा ला गोद में ले हूँ। मोर दीदी मन आए रहिस हे, आप मन देखे हो, हंसना नहीं रहिस हे, लेकिन मैं इतना हंसा संगवारी हो, पता नहीं काबर, बहिनी बहिनी मिलबे त अब्बड़ हंसबे, है ना। कुछ कहीं मला देख देख, सुन सुन के, याद कर करके, त फिर इसे पकड़ लेत रहे हो जगह ला, हाँसो तब, लेकिन हाँसना बिल्कुल नहीं रहे, मत हाँसे करो अपन, हाँ। ओकर बाद हो गए संगवारी, तीसरा दिन मोला चलाइस हे, त आप बहुत झन मला चले में इतना बहुत दर्द करथे, लेकिन मोला एक बूंद दर्द नहीं करिस। काबर बताए, जब ये रोए ना संगवारी हो, तो ना मोला ऐसे लगे मैं उठ के बैठ जाऊँ का, उठ के बैठ जाऊँ का, ऐसे करके लगे। तो शायद वो चीज़ के हिम्मत ना मोर पहले से आ चुके रहिस हे कि मैं उठ के बैठ जाऊँ का, मैं गोद में ले लूँ का, ऐसे टाइप से। तेकर नाम से ना मोला शायद दर्द नहीं होइस हे। तीसरा दिन मैं एकदम आराम से चल लियो, मोला बिल्कुल भी सहारा लेके जरूरत नहीं पड़िस हे, तब भी से सहारा देवत रहिस हे मम्मी मन ह, माँ मन ह, दोनों कोई। ओकर बाद मोला कुर्सी में भी बैठारा आराम आराम से। मैं तो कंघी वंघी करना स्टार्ट कर देता संगवारी हो, जब जेन दिन ले बैठे ना दूसरा दिन, वो दिन मैं कंघी खुद के हाथ से करंव, काबर के मोला खुद ना सज धज के मतलब कि थोड़ा अच्छा रहना पसंद है, मैं छदर बदर नहीं रहा तेकर नाम से। ओकर बाद वही से तीसरा दिन मैं चले हूँ। वही दिन छुट्टी हो जा रही थी, लेकिन मैडम कहीं अउ गे रहिस हे, तो ना ओकर दूसरा दिन सुबह के वो हमर मन के छुट्टी होइस हे। तो कुछ ऐसे रहिस संगवारी। अउ एक अउ बतावत हन लास्ट बात कि जब संगवारी हो 24 घंटा ले, है ना, 24 घंटा ले, 24 से ज़्यादा, 24, 2 दिन ले शायद, 24 या फिर 2 दिन हरे संगवारी हो, ओमे ना सुबह शाम ना इंजेक्शन लगे संगवारी हो, जेन ये जगह कैनुला लगे रहे ना, तेमा तो इतना पिरावा, इतना पिरावा, जैसे फट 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 ऐसे तीन ठन चार ठन इंजेक्शन लगे एक साथ, मतलब कि एक ठो एंटीबायोटिक के रहिस अउ कई कई ठन दवाई दर्द मत हो ऐसे वाला, ऐसे फट ले करे, इतना पिरावा, इतना पिरावा, सुबह शाम करे, एकदम पिरावा संगवारी हो। तो ऐसे कुछ रहिस हे मोर एक्सपीरियंस है। आप मन डराहू मत, कुछ भी नहीं हो ऐसे। और बाकी जे शुरू प्रोसीजर रहिस ना, तेमा थोड़ा टॉर्चर सा लगथे, लेकिन अब मैं बता दी हूँ आप मन ला, तो आप मन ला खुद तैयार रहना है कि ऐसे होथे ऐसे करके, तहान आप मन ला डरे के जरूरत नहीं रहिस हे। बस वही बस पार्ट मोला पता नहीं कि वैसने होथे ऐसे करके। और मोर साथ एकदम फटाफट होइस ना सब चीज, ए पाइप लगिस तान, वो पाइप लगिस तान, वहाँ जाओ, यहाँ जाओ, यहाँ जाओ, ऐसे तो मोला एकदम ना सब मोर धुंधला छा गे रहिस हे कि मैं कहाँ गया हूँ ऐसे वाला। तो वैसने होइस हे संगवारी हो। बस अतका मोर एक्सपीरियंस रहिस ऑपरेशन के। बाकी अच्छा रहिस हे संगवारी हो, मोला मजा आइस हे जब ऑपरेशन थिएटर में लेके गिस हे ता, है ना। बाकी बेटू ले संगवारी हो, हाँ, शुरू में मैं पूछे हूँ क्या हुई कि पूछे हूँ, ओकर बाद ना तुरंत पूछे हूँ कि स्वस्थ है कि नहीं ऐसे करके, तो एकदम स्वस्थ है कहिस हे, ये भी है। बल्कि वो बीच बीच में जब ये एडिट करूँ ना, वॉइस ओवर करूँ ना, और कुछ याद आही संगवारी हो, तो ओला मैं जरूर से बताहूँ, है ना। तो चलो इस जगह समाप्त करत हूँ वीडियो ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।